রবিবার। হ্যাঁ বন্ধুগণ, এই রবিবারের দিনটি হলো সাক্ষাৎ সূর্যদেবের আরাধনার জন্য সমর্পিত এক দিন। সনাতন ধর্ম মতে সূর্যদেব হলেন জগতের আত্মা, প্রাণ শক্তির উৎস এবং সকল গ্রহের রাজা। তিনি তেজ, আরোগ্য, সফলতা ও শুভ ফলের প্রতীকী। জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন অন্যতম মন্ত্রের এপিসোডের পর্বে আপনাদের সবাইকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। আজ রবিবার। আজকের এই তিথিতে আমরা শ্রবণ করব সূর্যদেবের দ্রুত আশীর্বাদ প্রাপ্তিকারী এক বিশেষ মন্ত্র, যে মন্ত্র মহাজাগতিক শক্তিকে আপনাদের দিকে আকর্ষিত করবে, শক্তি বৃদ্ধি করবে, রোগ থেকে মুক্তি দিবে, পাপ নাশ করবে, এমনকি সাফল্য লাভও কিন্তু দীর্ঘায়ু হবে। একান্তই আপনারা দীর্ঘ জীবন ধরে সফলতার মুখ পরিদর্শন করতে পারবেন। আজকের এই মন্ত্রটি এতটাই পাওয়ারফুল এবং এতটাই কিন্তু ফলপ্রদায়ক। তো বন্ধুগণ, শুধু দরকার সূর্যদেবের প্রতি বিশ্বাস এবং ভরসা, কারণ বিশ্বাস এবং ভরসা ছাড়া কোনো কিছু কিন্তু করা সম্ভব নয়, বা কোনো কিছু কিন্তু প্রাপ্তি করা সম্ভব নয়। তাই বিশ্বাস রাখুন সূর্য দেবের ওপর, সূর্য মহারাজের ওপর। জীবনে প্রত্যক্ষ সময়, জীবনে প্রত্যেকটি মুহূর্ত আপনারা একান্তই মূল্য দিন এবং প্রত্যেকটা সময় নিজেদের কাজ আপনারা ন্যায় দায়িত্ব সহকারে প্রতিপালন করে যান। এবং অবশ্যই রবিবারের দিন এই মন্ত্রটি 108 বার অবশ্যই বিশ্বাস রেখে ভক্তি জাগ্রত করে একবার শ্রবণ করুন। দেখবেন জীবনে কিন্তু চমৎকারভাবে ফল ফলতে শুরু করবে। যেখানেই হাত রাখবেন সেখানেই কিন্তু একান্তই লাভ পরিদর্শন করতে পারবেন, একান্তই। তো চলুন বন্ধুগণ, এবারে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা একত্রে সৎসঙ্গে আমরা সম্মিলিত হয়ে আজকের এই মন্ত্র জপ তথা শ্রবণ করা শুরু করি। তো বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলে নতুন হয়ে থাকলে অবশ্যই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে অল অপশানে সিলেক্ট করে রেখে আমাদের পাশে অবশ্যই সবসময় সতর্ক আপনারা থাকবেন। পাশাপাশি একটি লাইক দিয়ে কমেন্টে লিখে যাবেন জয় আদিত্য নারায়ণ শ্রী সূর্য মহারাজের জয়, অবশ্যই লিখে যাবেন। তো চলুন এবারে মন্ত্র জপ করা শুরু করা যাক। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। শ্বেত পদ্মধরং দেবং তং সূর্যং প্রণমাম্যহম। লোহিতরথ মারুথং সর্বলোক পিতামহ্যম। মহাপাপহরং দেবং তং সূর্য প্রণমাম্যহম। তং সূর্যং জগৎকর্তারং মহাতেজ প্রদীনমম। তং সূর্যং জগতং নাথং জ্ঞান বিজ্ঞান মোক্ষ্যদম। শ্বেত পদ্মধরং দেবং তং সূর্যং প্রণমাম্যহম। লোহিতরথ মারুথং সর্বলোক পিতামহ্যম। মহাপাপহরং দেবং তং সূর্য প্রণমাম্যহম। তং সূর্যং জগৎকর্তারং মহাতেজ প্রদীনমম। তং সূর্যং জগতং নাথং জ্ঞান বিজ্ঞান মোক্ষ্যদম। শ্বেত পদ্মধরং দেবং তং সূর্যং প্রণমাম্যহম। লোহিতরথ মারুথং সর্বলোক পিতামহ্যম। মহাপাপহরং দেবং তং সূর্য প্রণমাম্যহম। তং সূর্যং জগৎকর্তারং মহাতেজ প্রদীনমম। তং সূর্যং জগতং নাথং জ্ঞান বিজ্ঞান মোক্ষ্যদম। শ্বেত পদ্মধরং দেবং তং সূর্যং প্রণমাম্যহম। লোহিতরথ মারুথং সর্বলোক পিতামহ্যম।
महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं
सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम्
श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्येतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं
तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं
तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम् श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितरथमारुथं सर्वलोकपितामह्यम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीनमं तं सूर्यं जगतं नाथं ज्ञानविज्ञानमोक्ष्यदम्